हमने के कोनो भी शुभ कार्यक्रम स्टार्ट करे से पहले एगो रीति होला, रिवाज होला। जैसे नया घर बनावे के समय एगो नींव दिहल जरूरी होला अनुजनी भैया, वैसे ही गीत गौनई में हमने के एगो रीति होला कि सबसे देखी वाह बहनी बनैली वाह रे वाह। तो ही रीति रिवाज के हिसाब से आज भी कार्यक्रम के आगाज हुई थी। कोना भाव कि हो कि जय हो बलेश्वर बाबा। जहाँ तक हम जानी ला, हम मानी ला कि जे बलिया में बा वो बलिया सरकार पूज्य बाबा बालेश्वर नाथ के भक्त जरूर हो। तो एक बार हमरा खाती ना, एक बार बाबा खाती पूरा सदन से सब लोग के दोनों हाथ उठ जाए। भैया हो सनिया अपना खाती हाथ ना उठवाई, लेकिन बाबा बालेश्वर नाथ खाती एक बार प्रेम से बोले के बाद कि प्रेम से बोलिए बाबा बालेश्वर नाथ की जय हो मैया, जय हो बाबा। जय भी लोग जुटल बा, सबके परिवार में बढ़ोतरी होके, सबके परिवार में धन के बारिश होके। हमारे तमाम यूट्यूबर भैया लोग जुटल बनी जाए, रुआ सबके बहुत सहयोग बस सनी के सनी बनाने में। तो रुआ सबके भी हृदय से धन्यवाद रहे। ऐसा ही अपना आशीर्वाद भाई को बनौले रखें। लव यू। कि जय गणेश मंगल करना, जय गणेश मंगल करना, विघ्न हरहु गणरा, एक दंत करिवरी बदना, किसी भी करो ममकार। ये गणेश भगवान पर है। दो लाइन में हमारी शारदा भवानी के कहे कि बस सुनो भैया। हो कि सरस्वती ने सूर दिया, कि सरस्वती ने सूर दिया, गुरु ने दियो ज्ञान, हो कि माता पिता ने जन्म दियो, कर्म लिखे भगवान। महफिल में हो एक आदमी आइल बा जेकर सनी अपना जीवन में बहुत बड़ा फैन है, गोलू भैया, जेकर नाम है शेरे पूर्वांचल आदरणीय नारद राय जी। ये जीवन उनके खातिर समर्पित बा। वहाँ के कोनो पद पे नहीं थी और ना ही सनिया चटुकारिता करेला, लेकिन जौना दिन नारद राय खातिर जरूरत पड़ी सनी हाजिर बाड़े। एगो होला न कि पर्सनल आदमी, वो हमरा खातिर कुछ नहीं कइले और ना चाहिए माई साहब आप लोग के आशीर्वाद से बहुत कुछ मिलता, लेकिन वो बाग नेता के हम बड़ो सबसे बड़ा प्रशंसक है, तो स्वागत करना जरूरी रहेगा। भाव है लागल बटे का हमने के जब महफिल में नहीं आदरणीय विजय चाचा जी के महफिल में, तो हमने के जितना भी तमाम कलाकार लोग आइल बा सब ये कहला कि 10 से 15 साल पीछे के समय में इतना बरियार महफिल, इतना बरियार बारात नहीं कइले बनी जाए। हमने के बाकी लोग कइले हुई जा एक से एक ग्रुप लोग आइल बा, लेकिन हमने के कम समय में इतना बरियार बारात नहीं की जगह। और देखिए
गोपाल चाचा जी की ओर से, प्रधान जी की ओर से कुछ धल सब कामो काम करे के बाकी मैं हमरे के दे देबो। धन्यवाद। अभी ले ला, भोर में भेंट हो। हां रास्ता में घेरिया मत हमरा के। राहुल भैया भाव है लागल बा का हमनी के गोपाल चाचा जी की ओर से पुरस्कार मिलल बा। अब अधिकार प्रधान अब वहाँ के परिचय बड़ी गोपाल चाचा जी प्रधान जी की ओर से अनगिनत रुपया के पुरस्कार मिलल। भाव है लागल का बड़ी पुराना भाव हटे। सुनो बाबा बहुत पुरान धुन है ये पुरानिया लोग सुनत हुई धुन है बा सोनू भैया। अरे की खाई के अरे मगहिया के पान किए राजा अरे की जान ले बाका हो। मंच के माध्यम से पूज्य गुरुदेव श्री अजीत हलचल गुरु जी के बार बार पौलगी रही वो माता पिता के प्रणाम रही जे हमरा ऐसा बुर्बक नादान लड़का के जन्म देले बाटे और आप सबके प्रणाम करते हुए सीधे सीधे माई की सुमिरन करे के राहुल भाई लड़का कहता कि हे मैया रानी जो ना मंच पे भोजपुरी के सुपरस्टार गोलू राजा के आगमन हो जाए वो मंच के गरिमा बढ़ जाला। वो मंच पे सनिया ऐसा बुर्बक लड़का खड़ा बा तोहरे लाज बचावे के बा। कौना भाव में कहता आज की बिनती बिनती ए माई बिनती आज की बिनती हम करिला बार बार की सरस्वती मैया अरे कि ना यही भूखा अरे कि ना यही भूखा है मैया अरे कि ना यही भूखा हो अरे कि ना यही भूखा लड़का कहता कि हे मैया रानी तोहरा के माई माई कह के सिलावत नहीं अगर गीत खत्म होके से पहले तोहर कृपा ना पहुंचल तेजा सारा महफिल में जुटल लोग कही कि सनिया पागल है ते पगला के जात इज्जत बचाओ के आवे के पड़ी कोना भाव में बुलावता भैया एकदम मिजाज ना गोलू भैया। अरे की बिनती हो की बिनती अरे बिनती करिला बार बार सरस्वती मैया ना ये बिनती करिला बार बार सरस्वती मैया ना ये भूखा ना ये भूखा मैया ना ये भूखा ना ये भूखा मैया ना ये भूखा बिनती करिला बार बार सरस्वती मैया ना ये भूखा बिनती करिला बार बार सरस्वती मैया ना ये भूखा अगर गीत आवे वाला बोलावल गइल बा ते जे बेंजू वादक के काम बा कि ओइसने गीत होके के चाहिए। गीत के भाव लागल बा आवे के परी ए मैया आवे के परी तोहरा आवे के परी आवे के परी ए मैया जब आंगन में झूठिया भरी ए भवानी मैया आवे के परी अरे वाह बिनती करिला बार बार सरस्वती मैया अरे जिया हे जे मंच पे खड़ा बा वो ओ गुरु के शिष्य है जेकर डंका यूपी बिहार झारखंड में एक छत्र चलेला
जिनकर नाम हम पूज्य गुरुदेव श्री अजीत हलचल गुरु जी, तो वहाँ के मंडली में रिमझिम जी बारी बड़ी शानदार मुड़की मारे ली, लेकिन हम जी तो वो ही जाना, लेकिन मुड़की के भाव होके के चाहिए भैया। लड़का क्या कहता सूरज से लूर देगा तुलसी के बुधिया, आदि की सूरज लूर देगा तुलसी के बुधिया, सूरज लूर देगा तुलसी के बुधिया, आदि की बानी हमया बोधे माई ली जन सुधिया, अरे गिली जान सुधिया। कहता कि है मैया रानी और कृपा से बंधन के बारिश होके लागल बा। ये बारिश कब होता जब राउर कृपा सनिया के ऊपर बनल बा, जब हेतना भोजपुरिया भगवान शनि के माने लागल बा, तब सब चीज के कमी पूरा होके लगल बा। मैया रानी बस अपन कृपा बनौले रखी है। तिवारी बाबा तनी हल्का से बढ़ौले रखो। आज की अपना सनिया के ए जी सुनी के पुकार, सनिया के सुनी के पुकार, सरस्वती मैया ये पुकार। परम सौभाग्य के बात बा कि परम आदरणीय नारायण राय चाचा जी और सनातन बाबा की ओर से अनगिनत रुपया के पुरस्कार मिलल। ये पुरस्कार में आशीर्वाद है, ऐसे ही आशीर्वाद अपने सनिया के ऊपर बनौले रखब जा। ओ बड़को दो ना दो हेलो गोपाल मिश्रा जी ओझा कछुआ के प्रधान तो तक लेके जाइए। तो तीन हाली बोले कहते तीन गो दो विनती करी ले पर भरी सरस्वती अतने ना लड़का और का कहता मुर्गी के भाव सुरबन सजबन उखड़ला वाजबा आदि की सुरबा न सजबटे अरे की उखड़ल आवाज बा अरे की तोहर कृपा बाय मई पूछ तो साज बा अरे की तोहर कृपा
बाटे माई पूछा तो समझ हे मैया रानी अगर सनी ये बात के घमंड करस की अपना बल पे बनल बड़े तिनकर घमंड चूर होके के चाहे सनी के परिवार से एको आदमी संगीतज्ञ ना हमें के सनी के बना देले बड़े आज ये बलिया से ना बलिया के बाहर भी अपना संस्कार और अपना आचरण पैसा नैसन भाई कमैले बानी तो भाई के बल पे सनी थाने ले नरूप जेडी भैया वो सब भाई के प्रणाम में जितना लोग जुटल बा तोहर कृपा बाए माई पूछो तो समझ इतने कि अपना सनिया के गार्जियन की ओर से अनगिनत रुपया के पुरस्कार में बार बार तो लगी रही निकालल जला पैसा देखा कर शिकायत करवाई गोपाल चाचा के गोपाल बाबा ओझा कछुआ के प्रधान की ओर से अनगिनत रुपया के पुरस्कार जब बाबा के मान सम्मान रोरे हाथ में दिया मिल बा तो गिरे नहीं के देवे वहां के हमने के जानते जका जमित हुआ मैं जब इज्जतिये रे हाथ में आ गई बा तो रात भर में गड़गड़ा देवे गार्जियन के बार बार तो लगी रही आशीर्वाद के कामना रही आदि की अपना बबुआ के आदि किया ज्यादा के प्यारी बबुआ के सुनी के पुकार पियरौटा न्यू के प्रत्याशी राजेश गिरी जी की ओर से अनगिनत रुपया के पुरस्कार मिला बार बार को लग रही अगर भाई के प्रस्तुति